ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ସହସ୍ର ନାମ। ଆଗ ଭଗବତୀ ଉତାରୁ କଥା ଶୁଣ। ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କବଚ ଇନ୍ଦ୍ର ଯେ ପଢ଼ିଣ। ଶୁଣି ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସହସ୍ର ନାମକୁ। ଇନ୍ଦ୍ର ପାଠ କଲେ ସ୍ଥିର କରିଣ ମନକୁ। ତାହା କହୁଅଛି ଶୁଣ ତୁମ୍ଭର ଆଗରେ। ଯେଉଁ ପରକାରେ ସେହି ପାଠ କରୁଥିଲେ। ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ପଦ୍ମାଳୟେ ପଦ୍ମାହରି ପ୍ରିୟା। କମଳା ଶ୍ରୀ ଲୋକମାତା କ୍ଷୀରାବ୍ଧି ତନୟା। ଇନ୍ଦିରା ଯେ ରାମଶ୍ରିୟା ଜଗତ ଜନନୀ। ବରୁଣ ନନ୍ଦିନୀ ପୁଣି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଘରଣୀ। ପଦ୍ମାହସ୍ତା ହର ଚଣ୍ଡୀ ଶ୍ୟାମ ପଦ୍ମ ନେତ୍ରୀ। ମହାମାୟା ମହାମାୟୀ ସୁଧା ଜଗଧାତ୍ରୀ। ଅମରଙ୍କ ବନ୍ଦନୀୟ ଚନ୍ଦନ ଚର୍ଚ୍ଚିତା। ତୁଷ୍ଟ ପୁଷ୍ଟ ସ୍ମୃତି ମେଧା ନାମରେ ବିଦିତା। ରମା ବାସନ୍ତୀ ବିରଜା ବରୁଣାଦ୍ରା ପୁଣ। ସହାସୀମା ମନୋଜା ଯେ ନୟନଜ୍ଞା ଜାଣ। ମନୋଜ୍ଞା ଇନ୍ଦ୍ରାଣୀ ପୁଣି ସୌଭାଗ୍ୟବତୀ। ସର୍ବଭୂତମୟୀ ବିଦ୍ୟା ସ୍ୱରୂପିଣୀ ଧାତ୍ରୀ। ରାଧା ରମ୍ୟା ସୁଧୀରା ପଞ୍ଚଭୂତ ଜନନୀ। ହେମରୂପା କ୍ଷମଙ୍କର ସର୍ବ ସମ୍ମୋହିନୀ। କୁଳରମଣୀ ଯେ ଲୀଳା ସିଦ୍ଧି ପ୍ରଦାୟିନୀ। ଲଜ୍ଜା ନଷ୍ଟକାରୀ ତିଥି ରୂପା ତପସ୍ୱିନୀ। ସର୍ବଦେବ ପ୍ରିୟା ଧାମ ଲାବଣ୍ୟ ଚର୍ଚ୍ଚିତା। ଯଜ୍ଞଭୁଜ ଯଜ୍ଞଜୀ ଯେ ସମସ୍ତଙ୍କ ମାତା। ଯଜ୍ଞଭୁଜ ଯଜ୍ଞଜୀ ଯେ ସମସ୍ତଙ୍କ ମାତା। ଯଜ୍ଞ ସ୍ୱର୍ଣ୍ଣମୟୀ ଦେବୀ ରଞ୍ଜିତା ରଞ୍ଜନୀ। ମହାକୁଳିନୀ ନା କୁଶଳା ଧାରଣ ଧରିଣୀ। କ୍ଷୁଦ୍ରା ମଧ୍ୟା ଯୁବତୀ ଯେ ଭୂଷଣ ଭୂଷିତା। ନିଷ୍କାମିଷ ଲଜ୍ଜା ସତ୍ୟଭାମା ପତିବ୍ରତା। ସତ୍ୟବତୀ ପୁରାତନୀ ବିଷ୍ଣୁ ମନୋହାରୀ। ତୀର୍ଥଦା ଶାନ୍ତିଦା ପୁଣ୍ୟ ସ୍ୱରୂପା ମାଧୁରୀ। ଜୟା ଜୟ ପ୍ରଦା ଜୟ ପୂର୍ବା ଉଗ୍ରପ୍ରଦା। ଉଗ୍ରରୂପା ତୀର୍ଯ୍ୟ ପୁଣ୍ୟା ବିଜୟା ସୁଖଦା। ତୀର୍ଥରୂପା ତୀର୍ଥ ପୁଣ୍ୟା ତୀର୍ଥଦା ବର। ଭଦ୍ରଜ ଭଦ୍ରରୂପିଣୀ ଭଦ୍ର ସୁଖ ଆଳ। ଦୁଷ୍ଟମନ୍ତ୍ରୀ କଳକଣ୍ଠୀ କଲ୍ୟାଣ ସମ୍ଭବା। ପଦ୍ମନେତ୍ରୀ କୌସୁକୀ କୌମାରୀ ସୁଲଭା। ବଳିମୁଖୀ ବାଜପେୟୀ ମହତୀ ସମ୍ଭବା। ପାନ୍ତିନୀ ସୁଖୀ ଯେ ଚାନ୍ଦ୍ର ଭୟଣୀ ପଦ୍ମଭୋଭା। କ୍ଷେତ୍ରଶାଳା ଗାନ୍ଧର୍ବନୀ ସନନ୍ଦା ସୁଦନ୍ତୀ। ପଦମୟୀ ଦାରିଦ୍ର୍ୟ ନାଶିନୀ ଅରୁନ୍ଧତୀ। ଯୋଗରୂପୀ ମହାଭୂତା ସର୍ବାଣୀ ତାରିଣୀ। ସରସୀ କୋପିନୀ ଅଷ୍ଟ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ନାଶିନୀ। ଷୋଡ଼ଶୀ ଶ୍ରୀରାଧା ମାୟା ମାନିନୀ ବାସେଳି। ସୁକେଶା ବେଶ୍ୟାଢା ବେଶ କାରିକା କପାଳୀ। ଭୟଙ୍କରୀ ଭୀମ ରୂପା କଲ୍ୟାଣକାରିଣୀ। ଧନଦାତ୍ରୀ ଅରୂପା ଯେ ଗୋକୁଳବାସିନୀ। ଗାୟତ୍ରୀ ସାବିତ୍ରୀ ଅର୍ଦ୍ଧ ରୂପା ବସମଗ୍ନା। ମୁକୁଟ ମଉଳି ବରଦା ଯେ ରାଜକନ୍ୟା। ରସଜ୍ଞ ରସନା ଜନ ମାନସ ହାରିଣୀ। ଦେବଗଣାର୍ଚ୍ଚିତା ମାତ ବାଞ୍ଛା ବିଧାୟିନୀ। ଅନଙ୍ଗ ରୂପିଣୀ ଜଗତ୍ ମାତା ବସୁନ୍ଧରୀ। ସର୍ବଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମାତ୍ମିକ ଦେବୀ ସୁରେଶ୍ୱରୀ। ଚତୁର୍ବେଦ ବିଦ୍ୟାୟିନୀ ଗତି ପ୍ରଦାୟିନୀ। ବୃନ୍ଦାବତୀ ପୌର୍ଣ୍ଣମାସୀ ପ୍ରଳୟକାରିଣୀ। ପ୍ରାଣୀ ରୂପା ସ୍ମୃତି ରୂପା ପରିତ୍ରାଣ ଦାତ୍ରୀ। ବହୁଲୟକାରୀ ରୋଷ ନଳ ବସୁମତୀ। କୁହୁକ ରୂପ ପାଇଣ ମୁଗଧ କ୍ରୀଡ଼ନା।
समोहकारिणी नित्या जगतपालिका जगजनपालिनी मा चपला अबला संक्रमण ज्योतिषचन्द्रा निवासिनी धैरा साक्षरलहिनी देवी सेव्या प्रयोजन मंजुळा हंसुजा देव पूजा परायण वेश्य उच्चटनी सर्व रक्षा सर्वरम्य सर्वज्ञा तारिबा पुणी गान्धिनी अगम्य क्रीडा न कर कारुण्य ज्येष्ठम्भैनी मोहिनी चन्द्रहास्य कृष्ण रूपा प्रयोजन पुणी विलासिनी कामंगा नियता चपला बाहारी विश्वरूपिणी पुण्यज्ञा सफला सर्वविद्या तारा भक्ता भीष्ट प्रदायनी मोदकारी भक्ति रूपा विश्वरूपिणी रति अभया चतुरा नारसिंही शूणं वरदा ब्रह्मांड धरा त्रिसध्या प्रमाण दिगबास सर्वरिजे संध्या वाम भूषा महामोह विनाशिनी चंचला प्रत्युषा वैदिकी हालिनी जन्म बध मोक्षकारी महादेवी निर्मला मंगला जे कामेरी कुलजा कुल स्त्री श्रद्धा शोक विनाशिनी सुबेणी शंभुजा दुर्बा ख्यात संपूजिनी नव्यानवेश्वरी कृष्णा ज्योतिष्ठा मेनका विशेश्वरी मंत्रदायी संभवा भावुका नीति विशारदा पुणी कल्याणदायिनी वैष्णव महती पाषाण्डदर्पदलिनी शंकरी सुकेशी मोहा संकटनाशिनी केशवानन्ददायिनी जस प्रदायिनी सरसी कोपिनी पद्मा कमलावासिनी पूजनी शरणेश्वरी आदित्या तारिणी इडा पिंगला सुषमा रूपे दिव्यमान जले फेन विभूषणा मध्यस्था प्रमाण दिति रूप केसरी मध्यमा कमलिनी प्रजापति नारी पुणी जलधि नंदिनी भूतंक देवी मुकुता रत्न सिंहासनी जगतर माता काम्या शोभा चंद्रायणी परमेष्टि वनिता से कंचकी बासिनी कंजरी माता श्याम नीता तारिणी महती संभवा सर्वा भीष्ट प्रदायनी पुति देवा वीरजाक्षी रसिंधु नंदिनी क्षेत्रज्ञाई सणा हेमा गार विलासिनी पंचमी दशमी पूजा गंधर्व हासिनी क्षमा तुरा क्षीरोद्वासी निषेकी केतुका सर्वदोषदायी शरण्या देविका तार पूजा स्वर्णमणि क्षमता पापुणी न जा सुलभा हेम गात्री हेमालिनी वैष्णवी रूपिणी कल कंठी कपालिनी महालक्ष्मी माया मद्र वंश विवर्तिनी
जगत व्याप्त वंश जाहाळिनी स्वर्ण देहा शिरोदाखरता जोगे स्वरी सर्वंशहा मायाती जनिता साबनिया अवतांसा अधम मोचन जग मूर्ति महारसा लता गुल्म स्वरी पिणी रचना तापिनी काळंदी रेणुका विश्या आद्या सनातनी सारंगा कंदरालय पदजा सेविता सगरा विलोम शुण भजे वसुमाता सरता रुक्मनायिनी विकृत नादिनी संहतिशालिनी ख्याति विश्वर कल्याणी रामेश्वरी भवकत्रा अग्निद्रोही गुण भवमोक्षकारी शांति रूपा से प्रमाण उग्र नग्र अग्निमुखी उल्लूका बहान अग्निहोत्रिवासिनी रांगी शुभ्रांगना नीलेन्द्री कुमारी जंत्र माधव मोहिनी सारला सामती धात्री धन विवर्धिनी व्याघ्रा निग्रहाश्च ग्रहा निष्ठला सुशाला सिंधु नंदिनी सिंधुका भूतिका चंचला जल विधिभूत परा शशिनी नेत्रिणी कुलवती दक्ष जेमा बीळ नेत्र पुणी जलंधर बलदायी ख्याति कांचितला क्षमा मुकुळीय परा जिता शांतशाला कंदळी जल विधिक द्याजे मुदकयुक्ता हरिद्रा वसुयुक्ता जे तापिनी प्रसन्ता शुचिप्रिया स्तव्य कळ मुखी काळमूर्ति चंद्रसेव्या तपनीया वदनीया धृति यशस्विनी कापिनी जे कळपवासिनी नर्मदा जमुना जम दंड विनाशिनी त्रिजामा शत चामर शोभना गोपाळी फलदा फलदायिनी सुवर्ण अक्षरी सर्वधानी भद्रा वीरा विचित्र वसना षोडशी चिर भाविनी मंथर गमना रेद्या भेद दिया सीता रावबला कला छिद्र बहुरूपा धर तनुजा धीरा देवकी अभया सर्व भय विनाशिनी महामाया अंबिका वृत्ति प्रदायनी नृसिंह सिंह मानसहारी स्थिति स्वरूपिणी दुखी दुख हारिणी माँ बंधन मोचनी आगो देवी एहि महा लक्ष्मी सहस्र नाम इंद्रदेव मन मध्ये करिले पठन शेषरे साष्टांगरे प्रणमिले नव महालक्ष्मी बोली तुंडरे बोइले आगो देवी जेउ प्राणी एहाकु पढ़ई पापी होइथिले सुधा वैकुंठ को जाई निर्धनी की धन्य मिले बहुत प्रकारे पुत्रार्थी की पुत्र मिले उत्तम भावरे विद्यार्थी की विद्या परा पत जे हुई व्याधि बंतरे हृदय व्याधना सजाई
ग्रह पीड़ा विनाशहु वै तत्काले जेउ प्राणीए सहस्र नाम कुसुमरे जे व्यक्ति की महालक्ष्मी हुअन्ति प्रसन्न राजा भय आदि सर्व हुए निवारण धन जन गोपलक्ष्मी मिलई सत्वरे जेउ प्राणीए नामकु पढ़े त्रिकाଳରେ कौनसी व्याधि तार हृदय न पसई पूर्वरु थिबार व्याधि दूर होई जाई सकल विपद नाश हुई चंचल एणु ए सहस्र नाम पढ़ सुज्ञानर पढ़ी न पारिले हृदय करिब स्मरण सकल दुख विनाश होइब तक्षण। इति श्री महालक्ष्मी सहस्रनाम संपूर्ण। विमस्यापि रणे भंगो मुनिरपि मतिभ्रम यदि शुद्ध वा अशुद्ध मम दोष न विद्यते मम दोष न विद्यते।